जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशेः गामे खुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्घ्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरु माहिघोषेः पुरुखं जगद शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमि जगद यक्ष्मद्भुं सोमना असत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अहेष्ट सर्वान् जम्भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचेः परासो वा असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रोः सोमङ्गलः ये चैलघो रुद्रः अभितो दिक्षु श्रिताः सहस्रशो वैखा गुहेड इमहे असौ जो सर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशन्नदृशन्नोदहार्जः सदृष्टो मृडयातेन नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रपञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जाम जाश्च ते हस्त इकवः पराता भगवो वप विज्यन्